काइनात में वजूद रखंदड़ हर मादे जी फना ऐं नए क़िस्म जे मादे जे वजूद वारो अमल लखें अरबें सालनि खां हलंदो पियो अचे। इहो ई सबबु आहे जो धरतीअ ते मौजूद मड़नी मज़हबनि जा दुनिया जी पुॼाणीअ जे हवाले सां मुख़्तलिफ़ नज़रिया ऐं अॻकथियूं कयल आहिनि। जन तहत दुनिया जी पुॼाणीअ बाबति वज़ाहतूं करे निशानियूं ॾिनियूं वेंदियूं आहिनि त दुनिया कॾहिं ऐं कहिड़े तरीक़े सां पंहिंजी पुॼाणीअ ते पहुचंदी। अहिड़े ई हवाले सां बर्तानिया जे वेस्ट मिनिस्टर एबे गिरजाघर में दुनिया जी पुॼाणीअ जे हवाले सां दिलचस्प क़दीमी अॻकथी ज़ाहिर थी आहे। वेस्ट मिनिस्टर एबे में हिकु क़दीमी फर्श आहे जंहिं ते 3 लिखतूं उकिरियल आहिनि जिन में दुनिया जी पुॼाणीअ जी अॻकथी कई वई आहे। पत्थर जे टुकरनि ऐं रंग बरंगी शीशनि सां ठहियल जियोमेट्रिकल तिर्ज़ जे इन फर्श खे कोसमाटी फर्श चयो वेंदो आहे, जेको पुरस्रार तौर ते इशारो ॾिए थो त हीअ दुनिया 19,683 सालनि ताईं क़ाइम रहंदी। आम नज़रुनि खां ओझल ऐं ॻुझे नमूने लिकायल इहो पैगाम एबे में सफ़ाई सुथराई वारे अमल दौरान वाज़िह थियो आहे। यादि रहे त इहो उहो गिरजाघर आहे जंहिं में बर्तानिया जी राणी एलिज़ाबेथ ॿीअ जूं आख़िरी रस्मूं अदा कयूं वयूं हुयूं।